नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो नोनी के अनहोनी छत्तीसगढ़ी फिल्म के थिएटर लिस्ट के बारे में। संगवारी हो, आज ये मूवी छत्तीसगढ़ में पूरा रिलीज होइया हवय, तो कौन कौन सा थिएटर में रिलीज होइया हवय, सब चीज के बारे में डिटेल देबो आप मन ले वीडियो में। पूरा टाकीज लिस्ट दिखाबो संगवारी हो के कै ठो टाकीज में पूरा रिलीज होत हवय आज छत्तीसगढ़ में। तो संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखो। चैनल में नया हो तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के चैनल में आत रथे। संगवारी हो, फिल्म ला बनात हवय गौरव रत्नाकर अउ होमन देशमुख। संगवारी हो, मेन कलाकार में दिखही आप मन ला अनुकृति चौहान, विशाल, अजय पटेल, संजय महानंद, अमन सागर। संगवारी हो, फिल्म आज रिलीज होइया हे, फिल्म के ट्रेलर, सॉन्ग वगैरह सब कुछ यूट्यूब में रिलीज हो चुके हे, आप मन जरूर जाके देख ला। अउ मूवी ला आप मन देखे जइया हवा धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताता। चला संगवारी हो, बताथन कहाँ कहाँ ये मूवी लगने वाला हवा। सबसे पहली संगवारी हो, श्याम टाकीज पीवीआर रायपुर, मिराज सिनेमा रायपुर, चंद्रा पीवीआर भिलाई, अप्सरा टाकीज दुर्ग, देवश्री टाकीज धमतरी, श्री कृष्ण टाकीज राजनांदगांव, रामनिवास रायगढ़, पद्मिनी सिनेप्लेक्स चांपा, सिटी सिनेमैक्स सारंगढ़, पांची सिनेप्लेक्स बलौदा, डीएल मल्टीप्लेक्स अकलतरा, मां भुवनेश्वरी कवर्धा। एकर बाद संगवारी हो, मूवी लगने वाला सिटी सिनेमा बागबाहरा, बालाजी कसडोल, 36 मॉल शिव टाकीज बिलासपुर, सिने वर्ल्ड मल्टीप्लेक्स कांकेर, सिटी प्लेक्स भाटापारा। संगवारी हो, एकर बाद ये मूवी लगने वाला हवय। संगवारी हो, मूवी के पूरा टोटल 25 थिएटर मिले संगवारी हो, 25वां थिएटर आप मन बता, तक्ष सिनेमा सिवनी, श्री महल भटगांव, पीहू जेके मल्टीप्लेक्स खरसिया, रतन बेमेतरा, मेट्रो सिनेमा जांजगीर, निहारिका चित्रा सिनेप्लेक्स कोरबा, कृष्णा मेट्रो सक्ती, मीरा मेट्रो कटघोरा। संगवारी हो, ये तो रहिस 25 थिएटर लिस्ट, जेमा कि संगवारी हो, आज ये मूवी रिलीज हो चुके हवय। तो संगवारी हो, आप मन ये सब थिएटर में के कौन से थिएटर में ये मूवी ला देखे जाने वाला हवा, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट जरूर बताहा कि ये मूवी के ट्रेलर, सॉन्ग अगर आप मन देखे हवा तो आप मन ला कैसे लगे हवय फिल्म के ट्रेलर अउ सॉन्ग ह। तो संगवारी हो, असने असने वीडियो देखे बर हमन के चैनल सब्सक्राइब जरूर कर ले रहा, काबर कि छत्तीसगढ़ी के हर फिल्म के बारे में हर चीज़ के जानकारी हमन के चैनल में हमन लातेच रथन। तो संगवारी हो, साथ ही साथ आप मन ये भी हमन ला कमेंट करके जरूर बता देवा कि आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, और सब चीज़ के बारे में कमेंट कर ले रहा, ओकर बारे में वीडियो हमन बहुत जल्द बनाए के कोशिश करबो। तो संगवारी हो, आज के वीडियो बस अतके रहिस हवय। अगर पसंद आइस होही त वीडियो ला लाइक जरूर कर दहा संगवारी हो, अउ आप मन ये मूवी ला देखे जात हवा धन नी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि आप मन अगर जात हवा त आप मन के नज़दीकी सिनेमा घर में ये मूवी लगे हवा धन नी ये लिस्ट में से, त आप मन कमेंट करके हमन ला जरूर बता दहा। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के चैनल में संगवारी हो। फिर मिलथन अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।